चारों मुड़ा हरियर हरियर रुख राई, कतका सुग्घर दिखत हे संगवारी हो, ए मेर के नजारा ह। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रवि ध्रुव सीजी म। संगवारी हो, आज मैं आप मन ला कर्रा गांव के पाट बाबा पहाड़ घुमात हव, जेन खूंटाघाट रतनपुर में स्थित हे। त संगवारी हो, मोर संग बने रह, मैं आप मन ला नजारा देखावत हव खूंटाघाट तीर के पाट बाबा पहाड़ के। संगवारी हो, आप मन देख सकत हव कतका सुग्घर नजारा हे, बड़का पहाड़ दिखत हे, खूंटाघाट बांध के पानी घलो ह दिखत हे। हम तीन झन पहाड़ म चढ़त हन संगवारी हो, भानु हे, अउ भरत हे, अउ मैं हव। आप मन देख सकत हव कइसे उबड़ खाबड़ रद्दा हे, जेमा ले भानु अउ भरत के आगू आगू डहर रेंगत हे, पाछू पाछू मैं ह जावत हव। पहाड़ ऊपर ले कतका सुग्घर नजारा ह दिखत हे संगवारी हो ए मेर के। बने लागत भरत पहाड़ चढ़े के बेरा? बहुत सुंदर लगत हे, अइसना नजारा बहुत दिन बाद देखे ले मिलथे, बहुत खुशी महसूस। हाँ, बहुत अच्छा लगत हे। हाँ, हाँ। चढ़त हन अभी, आए हे अभी, थोड़ा सा धूप ह कम हे, वो नाम से अभी चढ़त हन के दे। संगवारी हो, खूंटाघाट बांध देखे तो हजारों मनखे आथे, फेर ए पाट बाबा पहाड़ में बहुत कम आथे, काहे जगह के जानकारी नहीं ठीक से। त संगवारी हो, आप मन देख सकत हो कतका सुग्घर खूंटाघाट के पानी दिखत हे, पहाड़ मन दिखत हे। पाट बाबा पहाड़ ह कर्रा गांव में हे संगवारी हो, कर्रा गांव के तीर में खूंटाघाट बांध के तीर में पहाड़ हवय बड़का जनी। संगवारी हो, जइसे आप मन पाट बाबा पहाड़ में घूमे बर आहू, तेखर बर दू ठक रद्दा हे। एक ठन रद्दा खूंटाघाट बांध तीर ले, पार्किंग के तीर ले शिव जी के मंदिर हे, तेन मेर ला हे, जेमा ले 1 किलोमीटर लगभग रेंगे ले पड़ही। ये रद्दा ले हमन आवत हन अभी। आप मन देख सकत ह संगवारी हो, बड़का बड़का पथरा ह रद्दा म हावय, उबड़ खाबड़, अही म ले हमन जावत हन। संगवारी हो, जइसे आप मन बाइक म बैठ के, गाड़ी म बैठ के पहाड़ ऊपर आना होही, जइसे पाट बाबा पहाड़ म दर्शन करे भगवान के, त गाड़ी म भी आ सकत ह, पहाड़ ऊपर सड़क घलो आहे। रद्दा म बड़का बड़का पत्थर माढ़े संगवारी हो, बड़े बड़े चट्टान हे जेन ह रद्दा म हावय। अही मेर हम रेंगत रेंगत जावत हन, कतका खड़ी चढ़ाऊ घलो परत हे। संगवारी हो, पहाड़ के ऊपर म चारों मुड़ा बड़का बड़का रुख राई घलो एकदम हरियर हे, कटाकट जंगल घलो हे पहाड़ के ऊपर म। ए पाट बाबा पहाड़ ह खूंटाघाट के तीर म हे, खूंटाघाट ले लगे हे। कभी भी आप मन आहू खूंटाघाट घूमे बर, त बेरा निकाल के पहाड़ ऊपर घलो आहू अउ चारों मुड़ा के सुग्घर नजारा ल देखहू। खूंटाघाट बांध ह रतनपुर ले मात्र 7 किलोमीटर के दूरिहा म हे अउ खूंटाघाट म पाट बाबा पहाड़ लगे हे। पहाड़ के ऊपर ले कतका सुग्घर नजारा दिखत हे संगवारी हो, बिलासपुर, कोरबा, रतनपुर रोड घलो दिखत हे पहाड़ के ऊपर ले। संगवारी हो, पहाड़ के ऊपर म जंगल शांत अउ एकांत हवय, बहुत बढ़िया लगत हे। पहाड़ ऊपर ले खूंटाघाट बांध कतका सुग्घर दिखत हे अउ हरियर हरियर रुख राई कतका सुग्घर दिखत हे। ए दे सामने म सड़क दिखत हे संगवारी हो, अही म ले आथे गाड़ी वाला मन, जइसे गाड़ी म आही तेन मन। हमन मंदिर के अंगना म पहुंच गे हन, पहाड़ के ऊपर म मंदिर हे। पहाड़ ऊपर मंदिर के तीर म अउ कुछ कुछ काम बूता चलत हे, आप मन देख सकत ह संगवारी, बनिहार मन लगे हे बूता करे बर। बस अब थोकन बेरा के बाद मैं आप मन ला पाट बाबा अउ हनुमान जी के दर्शन कराहूँ संगवारी हो आप मन ला। ऊपर के मंदिर ह दिखत हे संगवारी हो। अब बढ़िया दे सीढ़िया गए हे मंदिर तक के जाए बर। बढ़िया जोड़ाई कर दे हे, पथरा जोड़ जोड़ के सीढ़ी बना दे हे नान नान, कतका सुग्घर। अब अही म ले चढ़ के हमन ला मंदिर तक के पहुँचना हे। मैं, भानु, भरत, हमन तीनों संगवारी बिहनिया बिहनिया पहुँच गे हन मंदिर के तीर म, अउ आरती होवत हे पाट बाबा भगवान के। हमन बिल्कुल पहाड़ के फुलगी म पहुँच गे हन संगवारी, एकदम मंदिर ह पहाड़ के फुलगी म बने ऊपर म एकदम टॉप म। अब एदे पहुँचनेच वाला हन मंदिर म। पहुँच गे हन संगवारी, कतका सुग्घर दिखत हे चारों मुड़ा के नजारा ह। महाराज ह हनुमान जी की आरती करत हे बढ़िया। सामने म बड़का जनिक पहाड़, चारों मुड़ा हरियर हरियर पेड़ पौधा अउ खूंटाघाट बांध के पानी कतका सुग्घर दिखत हे, देखे म निक लगत हे। आप मन देख सकत ह संगवारी, बिल्कुल पहाड़ के ऊपर म टॉप म भगवान पाट बाबा हनुमान जी के मंदिर बने हे। ए मंदिर परिसर आय, कतका सुग्घर पिलर म फूल पराए हे, नीचे म टाइल्स लगे हे, बढ़िया सफेद के झंडा घलो लगे हे। अगर आप मन हमर चैनल म नया हो संगवारी, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहू। ये हनुमान जी के मंदिर आय, कतका सुंदर भगवान हनुमान जी के प्रतिमा हे। जय भगवान बजरंग बली। ये ह गजानन स्वामी भगवान गणपति आय, कतका सुग्घर दिखत हे प्रतिमा ह। पहाड़ ऊपर ले कतका सुग्घर चारों मुड़ा के नजारा दिखत हे। बिलासपुर कोरबा रोड घलो दिखत हे, बड़े बड़े हाईवे ह नान नान दिखत हे चलत तेन ह। हमन भारी ऊपर आ गेन संगवारी, पहाड़ के ऊपर म बहुत बड़े ह पहाड़ आय कर्रा गांव के। पहाड़ ह खूंटाघाट बांध तीर के सबले बड़का पहाड़ हे संगवारी हो। खूंटाघाट बांध घलो बहुत बड़का भव्य दिखत हे पहाड़ ऊपर ले। चारों मुड़ा हरियर हरियर रुख राई के नजारा, जंगल के नजारा, पाट बाबा पहाड़ के नजारा, खूंटाघाट बांध के नजारा, मंदिर के दृश्य, भगवान पाट बाबा के दर्शन, हनुमान जी के दर्शन कइसे लगे संगवारी हो, कमेंट करके बताहू। अब अवइया बेरा म नवा जगह म फेर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रह, मस्त रह अउ हमर वीडियो ला देखत रहव। नवा हो संगवारी हो त हमर वीडियो सब्सक्राइब कर दू, जेखर ले हमर अवइया वीडियो के सूचना आप मन तक के पहुँच जाही।